यार, रात का 12 बज गया यार। अब मने लागे गांव रह गयो 3 किलोमीटर। हाँ, कोई अब रात ने के बस मिलेगो? हाँ, मने बड़ो डर लागे यार, भूत प्रेतां को सायो है नी। वो मैं कहूँ आदमी ने ले बैठे। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर जब नाम सुनावे, भूत पिशाच निकट नहीं आवे। हाँ, कोनी, कोनी, कोनी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय गुरु गोरखनाथ। सबको भलो करी, पर शुरुआत मेरूं करी। हैं? रूपनाथ जी। के हो गयो रमावती? अरे रमावती, के हो गयो? तेरे साची लाग गई? अरे, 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 मरगी के जीवती है? बोल, बोल। अरे मेरो ससुरो जोगिंद्र नाथ बड़ो जालिम आदमी है। जब इने ठा पड़ गयो मैं रेमावती के डांग मार दी, लमलेट कर दी, मेरे गोली मार देगो। हाँ, मैं कोन मारी, अने डंडे मारी है, डंडा। ओ बेकार है डंडो जमाई। अरे रेमावती उठ, उठ। अरे गुरु गोरखनाथ, हाँ, बचाओ, बचाओ। अरे, अरे, अरे। रूपनाथ काका। हाँ, मैं कोन मारी यार, पता नहीं कियां होयो। हाँ, मैं डंडो कोन मारियो जमाई है, बिल्कुल ही कोन मारियो। हाँ, मने मेरी माँ की कसम लागे छे। रेमावती काकी, इमें तो की कोनी बाकी। अरे सुनो, रूपनाथ काका काकी ने मार के लमलेट कर दी। अरे, अरे, इसी कोई बात कोनी, मेरी बात सुन, मैं कोन अरे सुनो, अरे नहीं, अरे नहीं, नहीं, अरे मैं कोन मारी, तू मेरी बात तो सुन पहली यार, कमाल करे बगे। हाँ, मैं कोन मारी यार, पता नहीं कियां होयो। अरे सुनो। अरे मैं कोन मारी। अरे काका, वो तो ठीक है, पर ओ के करियो थे? फिर हेमावती काकी का लठ मार के चित कर दी। मैं कोन धारा 302 लागेगी। पर मैं तो एक ही लठ मारी। तो धारा 301 लाग जाएगी। अरे रूपनाथ दादा, राम राम। राम राम। हाँ, किनू आए? जय गुरु गोरखनाथ। ओ गोलमाल गट्टू कठूं आयो? नरमा की पांड किनू आई है, रुड़ती रुड़ती? इन्हें तो बता। हाँ, नहीं, नहीं। अरे रेमावती दादी, आज ये लमलेट कियां हो रियो? थाने छियां चढ़ गई के? हाँ, छियां चढ़ गई, छियां। मने भूख लाग रही है, दो रोट पो के दे दे चोखा चोखा। मैं बताऊं क्यों? अरे रूपनाथ दादा, आज ये खोपड़ो कियां खुल रहे रेमावती दादी को? रूपनाथ काका। खोपड़ो के आई, बारे निकली स्पीड में सकूंदड़ा के भिड़ी, सकूंदड़ा हूँ नीचे पड़ गई। रूपनाथ काका लठ मार दियो रेमावती काकी के। मैं जानबूझ के कोन मारी, गलती हूँ मिस्टेक होगी। रूपनाथ दादा, अब मैं सारा बता गया कि थे रेमावती दादी को बोहड़ में खोटण पहले। हाँ, नहीं, नहीं, अरे हाँ, बात सुन मेरी। अब पिंडी नाथ तने तेरी माँ की सोगन लागेगी। तितरनाथ तू खड़्यो के करे, डॉक्टर ने फोन मिला यार। पिंडी, पिंडी किने बताई ना, तने तेरी माँ की सोगन लागेगी। हाँ, मिला, मिला। हाँ, ठीक है। हाँ डॉक्टर साहब, मैं तितरनाथ बोलूं। म्हारे काकी के अठे चोट लाग गई। अरे मैं डांगर डॉक्टर हूँ यार, माणसां को कोनी। ओ, थाने लाग गयो के? हाँ, माणसां का डॉक्टर बोलो के? आ जाओ। अरे दादा, बताओ तो सरी, फ्लैशबैक में जाओगे। रात के पाणी पी के फ्रेश होके मैंने खाई गुलगुले, फिर मैं कुंडल उतारी, माला उतारी, फिर मैं चप्पल उतारी, फिर आया मैं को नींद का लपाटा। रात में आयो कोई सपनो। अच्छा रूपनाथ दादा, फिर आ बात हुई? अरे नहीं, तू बात के मार गोली यार। और पहले इन्हें मांचा पर लो, डॉक्टर आवे इतना कम कम इनकी इलाज करा आपां माड़ो मोटो। हाँ डॉक्टर, आ गया नी डॉक्टर साहब, आ गया। I am sorry. मने रोटी कुण घालेगो? अरे कोई नी, चुप हो जाओ, बोला रह जाओ, कोई नी, कोई नी। अरे मेरो मतलब वो कोनी, I am sorry मतलब मैं थोड़ो लेट हो गयो। अच्छा। थारो फोन आयो ना, जरा मैं दाढ़ी दूढ़ी बनाण लाग्यो, मैं सोच्यो यार पार के घर जावां, थोड़ी दाढ़ी दूढ़ी बना के चालां, मरीज देख के आणो है कोई, आपां कोई यहीं थोड़ी हां, फेर डॉक्टर हां। तो करो नी इलाज डॉक्टर साहब। अरे चुप। ढंगो इलाज करियो, मेरो ससुरो जोगिंद्र नाथ बड़ो जालिम आदमी है, मेरे गोली मार। अरे चुप कर, डॉक्टर कौन है? डॉक्टर। डॉक्टर तो मैं ही हूँ। हाँ, हाँ। हाँ, तो एक काम कर, वो के नाम है? अरे हम रूपनाथ। रूपनाथ है? लुगाई को नाम रूपनाथ? नहीं, नहीं, मेरो नाम रूपनाथ। अरे मरीज को क्या नाम है? अरे, रेमावती। रेमावती, क्यों हो? सिर में चोट लागी डॉक्टर। सिर में चोट लगी है? हाँ, हाँ, देखो। ओहो! हाँ, क्यों? दूर हो जाओ, दूर। हवा आण दो, हवा, थोड़ी थोड़ी हवा आण दो। ओहो! ये करो, फटाफट ले जाओ, डॉक्टर ले जाओ थे, डॉक्टर। अरे, तो डॉक्टर तो थे ही हो। अरे, मेरो मतलब पाणी लेके आ यार तू फटाफट यार, पाणी ल्या। ओहो! हाँ, गोली दो। अरे, रुको, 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 मैं दवाई, दवाई दे, हाँ, दवाई दे, दवाई, दवाई। हाँ, दवाई दे। हाँ। हाँ, मुंह खोल। दवाई दे। ओहो, मेरो इसो घाव देखीजे कोनी, मेरे बीपी ज्यादा हो जाए। अरे मन लागा आंगे बीपी में फाल्ट है। अरे तितरनाथ, फाल्ट मोटा मोटा हो जाए इसा घाव देख के। रुक, मैं मेरे गुरुजी ने फोन करूं। हेलो गुरुजी, राम राम। राम राम, राम राम, क्या हाल है? अच्छा, अच्छा, थारो आशीर्वाद है जी। हाँ जी, हाँ जी। गुरुजी, एक बताइयो, एक सिर में चोट लागेड़ी एक मरीज है, के देऊं मैं? अरे सिर में चोट लागी किंगे है? गा है कि भैंस है? अरे नहीं, गा भैंस कोनी, माणस है। हाँ। अरे मैं डांगर डॉक्टर हूँ यार। चल ठीक है, मैं गुरुजी ने पूछ के बताऊं किसी दवाई लाग। चलो, थारे गुरुजी को फोन आवे तो थे मने बताइयो जल्दी, मैं इतना मरीज को देखूं, कोई बीपी वापी चेक करूं मैं। ठीक है। अरे रूपनाथ, यहाँ बताइए, हुयो की है? तुझको मैं क्या बताऊं डॉक्टर साहब, मुझको क्या जाने अनजाने में मुझको गलती होगी। अब पता नहीं कैसे चोट लग गई, मैं इलाज करके बचा ले। मेरा ससुरे जोगिंद्र नाथ को अगर पता लग गया चौधरी, मेरा गच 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 टुकड़े कर देगा। इतने टुकड़े करेगा, इतने टुकड़े करेगा, हमको तो किसी को गिनती ही नहीं आती। अब समझ गयो मैं, लेकिन तेरी गच गच है ना, ते जोगिंद्र नाथ के डर हूँ राख रखी है, बाकी तने लोड़ तो है ही कोनी। ऐसी कोई बात कोनी चौधरी, तू कोई इलाज कर, भगवान बचाया। इलाज तो करांगा। पिन्नीनाथ, तितरनाथ। वो आदमी बहुत खराब है। अरे मेरे लठ मारियो, ओ मेरो रूपनाथ कोनी, इमें जरूर कोई काली आत्मा है। डॉक्टर जी, थे मने बचा लियो यूं। थे थारो फोन दियो मने, मैं जोगिंद्र नाथ ने फोन करूं, फोन दियो। डॉक्टर साहब, मरीज को इलाज करो यार। रूपनाथ, तने भूत दिखे? और पागलां की हरकत करे और लठ भी मारियो। इंगो मतलब मरीज आ कोनी, मरीज तू है। दवाई ने कोनी, दवाई तन्ने देणी पड़सी, तन्ने आप तैयार कर देना। और एक बात सुन, मैं मरीजां का इलाज कम करे, भूतां का इलाज ज्यादा करे, वो डॉक्टर हूँ। डॉक्टर जी, रूपनाथ को जल्दी से इलाज करो। इलाज अब कर दूंगा। रूपनाथ, हो जा तैयार। अरे, रूपनाथ किन गयो? मेरे रूपनाथ जी। चलो, चलो डॉक्टर जी, इंजेक्शन ले लियो। अरे रूपनाथ, नीचे आ जा, तेरो इलाज हो जाएगो। ना, ना चौधरी, मैं सिर्फ सिंदूर को टीको लगाऊं और किसी टीको कोन लगाऊं बस। अरे एक ही टीके इलाज हो जाएगो। अरे रहण दे चौधरी, तू मतलब आजो, आजो नाथ जी, नीचे आजो, मैं थाने की कोन को माफ कर दूंगा। मेरी गलती होगी, मैं रो बाबो जोगिंदर नाथ, मैं कहूँ कातिल आदमी है खड़े। अरे चल एक काम कर, आपां टीको कोन लगावां तेरे नी, बढ़िया मेरे कने बाम है। अरे, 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 अरे। अब बाम लगा दियो, तेरो इलाज पक्को हो जाएगा आज। अच्छा, चलो ठीक। टीको कोन लगावां, आजो, आजो। अब पक्की बात है नी? हाँ, हाँ, नाथ जी। आजो, आजो। अच्छा, ठीक। आजो, आजो नाथ जी, यहाँ के। आजो, आजो। अरे हेमावती, अब बाम लगा। थारा भूत भाज जाएगा। अब पक्की बात है नी? हाँ, अब मैं क्यों मेरे फिर दो बारी लगा दी। हाँ, बाई चांस दो भूत हुआ तो। नाथ जी, झुको तो सरी। हाँ। किधर भूत? दादा, पुट्टो भूत दिख गयो। टिक्को मंगाऊं? नहीं, नहीं, टिक्को नहीं, इन्हें भूत ठीक है। दादा, थाने भी भूत बात करनी होगी, जदी समस्या को हल निकलेगो। हाँ, मैं बात करूँ। दीदी, होश आ गयो? ठोको, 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 टिक्को ठोको। थाने भी भूत हूँ बात करनी होगी, जदी समस्या को हल निकलेगो। भाई, गुड्डी तू कुण है? तने के चाहिए गुड्डी, तू मेरू के मांगे? तै मेरी 3 की 13 कर रखी है। तू चावे के है? मदद। मैं तेरी के मदद कर सकूं, बोल? मेरो कार एक्सीडेंट होयो आज हूँ 5 महीना पहली, बी में मेरी मौत होगी और कार मेरा पिताजी चलावा, बे ई सदमे में है कि बांगी वजह हूँ मेरी मौत होगी, पर मेरी मौत तो मेरे भाग्य में लिखेड़ी। नाथ जी, मेरी आत्मा ने शांति जद ही मिलेगी, जद मेरा पिताजी दोषी मुक्त होवेगा और बे कुछ खावे पीवेगा। बे आपको स्वास्थ्य को बिल्कुल भी ध्यान कोन राखे। मेरी मदद करो नी नाथ जी, मैं बहुत कष्ट भुगतण लाग री। अब मैं समझ गयो मेरी बेटी, तेरो संदेशो तेरे बाप ताई जरूर पुगेगो। अब मैं आप पुगा के आऊंगा, मेरो वादो है तेरे साथ, तेरी आत्मा ने शांति जरूर मिलेगी। चौधरी, ओ चौधरी, राम राम। जय गुरु गोरखनाथ। मैं कहूँ चौधरी, चारां पासे मंगल ही मंगल हो रहे है। आ हा हा हा। चौधरी, ओ चौधरी, जीवतो है के? राम राम। अरे तू कुण है भाई? मैं रंगमहल आलो रूपनाथ। अरे, अठे के लेण आयो है? मैं चौधरी इयां आयो के अपने थारो थोड़ा दिन पहली एक्सीडेंट हो गयो नी। चौधरी, बीमें मोटोड़ी गुड्डी गुजर गई थारी। चौधरी, बिंगी आत्मा ने शांति कोन मिली, बा भूत बन के मेरे सपने में आवे छो। भूत? अर बिंगी इच्छा आ है चौधरी के बा तेरूं बात करना चाहे गुड्डी। बा गुड्डी आ खटे, तू बात कर ले तेरे बापू। अरे खटे बा? हाँ, आत्मा तो खटे ही है उसके। पिताजी। बिमला। हाँ पिताजी, मैं थारी लाडली बेटी बिमला। थारो कोई कसूर कोनी पिताजी। थे अपने आप ने दोषी ना मानो पिताजी। अरे बेटा, दोषी तो सारो मैं ही हूँ। नहीं पिताजी, थारी वजह ऊं कोनी होयो। वो हादसो तो होणो ही, भगवान की इच्छा ही। मेरी आत्मा ने जद ही शांति मिलेगी, जद थे अपने आप ने दोष मुक्त समझोगा पिताजी, और कीं खाणो पीणो करोगा। चौधरी, मेरे बांस क्यां में घाल राखी? हाँ, मने लागे चौधरी, अब बात होगी थारी बाप बेटी की। चलो, अब ध्यान राखी चौधरी। अब के है कि मेरी भी तो चिंता खत्म होगी, तेरी भी चिंता खत्म होगी। चलो, भगवान बीकी आत्मा ने शांति दे। तू दोषी कोनी चौधरी, फ्री माइंड हो गए, आराम हूं सेव जीमे कर आथण दिन के। जय गुरु गोरखनाथ। हे भगवान, तेरी माया।